जे चमत्कार भइल बा, जरूर भइल बा, तबे जे तरीका कोनो अनहोनी नहीं भइल। 40 फुट खाई में भगवान पर हमनी पे बहुत सहाय बड़े। हाँ, बजरंगबली गंगा जी फेंकू बाबा हमनी पर बहुत सहाय बड़े लोग। इकबाल बाकी हमनी के धर्मी बानी जा के इतना कारण से हमनी के लइका जितना सहूलत बच गई भी ना रहलिया, कुछ भी ना रहलिया, उठा के ओजे भर्ती करावल गिर रहला, गिरिज भी ना रहले है अपने गाड़ी से। प्रशासन भी आइल भी तो ओकरा के एम्बुलेंस हो जाना भेल लसिया रिजर्व गाड़ी कह के चाहे जे जेकर रहल उ कितना आदमी हेने लेके गइल है दमोदरपुर के रहले है बच्चा। तो 5 गो लइका वो गाड़ी में रहले है सब, लेकिन 5 बाच गइल बेले सब कोनो के तनी फूटले टूटल बा और दिक्कत नहीं है। लेकिन होत काहे बा ई बालावा का कारण जे बाल के बाद ईट सोलिंग रहित नवरंगा ले लेके जाले ओनिए के लइका कुल बेले सब कुल सणा ऊपर हेला हवे सब। देखी हई माटी हो, माटी अब बस गइल नीचे तो हे खातिर धारा ना लगे के चाहिए। अभी देखी ए जगह जहां हमनी खड़ा बनी जा, ए जगह से 30 से 40 फीट इ नीचे बस आइल भी है। देखी रउआ अंदाजा लगाई कैमरा में, हम चाहब कि धीरे धीरे आ जाई, धीरे धीरे आई। देखी कहत लो 3 से 4 ढीमी लिया जौन भी है बस मरले भी है। हई देख ली, हई देखी एक शीशा है जा फेकाइल बा, हई अभी यही तरी बा होने देखी शीशा चूरे चूर भ गइल बा। हई देख ली स्थिति, रउआ अंदाजा लगा सकतनी कि जब 3 से 4 ढीमी लिया जब आइल बिया ते बस के का हाल भइल हुई। ओ घड़ी हमनी के पता चलल है कि रउआ ओ घड़ी कोनो गाड़ी लेके आवत रहनी है, रउओ एहजे रहनी है। ओ घड़ी शायद बचाव में रउआ लाग रहनी है, आ लागल कि रउआ लइकन के बहुत सारा बचाव रउआ कइनी है। का स्थिति रहल? ना लइकन के स्थिति ठीक बा। हाँ, स्थिति लइकन के खराब नहीं है। बालू के चलते कुल घटना घटल। बालू ना डाल के ईटा का टुकड़ा डाल के ऊपर से तनी बालू बिगाई रही तो कुछ राहत रही। तो बालू हो या पास देवे में ये घटना घटल है। कुछ लोग कहत रहल है जे ओ जब पास कैसन कोनो बात ना रहला, गाड़ी मैंने कोनो पासिंग ना रहले, यही तेरी अचानक ड्राइवर के गलती ना ना गाड़ी के पासिंग रहला, गाड़ी के पासिंग रहला, उन्हें से ट्रैक्टर जात रहल है, से गाड़ी रहल है, वही के चलते बालू। रउआ का करत रही ओकरी? अब हम तो वजह पाछा बहुत खड़ा रह के देखत रहे कि गाड़ी पास होता माने रउआ गाड़ी उड़ी चलावे नहीं? हमहू गाड़ी चलाई ले, रउआ गाड़ी ड्राइविंग करत रही? ड्राइविंग करते हैं, लेकिन ये पना रहनी है माने दूर से ही रउआ पाछा रहनी है। हाँ। शाम बाबा वाला साइड में रहनी है। हाँ। अच्छा, ओने से रउआ स्कूल के लइकन के उतारी के आवत रहे दोबारा ले जाए खातिर? ले जाए खातिर। अच्छा, वही स्थिति के दौरान की घटना है। माने तो रउआ मानत तनी कि बालू के कारण से भइल? हाँ, बालू के कारण से भइल। अच्छा, ई बताई जो ई कम से कम 30 से 40 फीट नीचे खाई में बस गिरल बिया, कितना बड़ा हादसा हो सकता है? हाँ, बहुत बड़ा हादसा हो सकता है। एमे भगवान हमनी के बहुत सहाय देले बड़े कि इतना बच्चा बच गइले, न तो एमे बच्चा के चांस ना रहला। ना ना, लेकिन बच्चा बहुत बचल बड़े, बहुत सही भगवान हमनी पे बहुत। कोनो अभी तक ऐसा खबर नहीं किया ना, ऐसा हमनी कोनो खबर नहीं किया। लइका अभी सब सुरक्षित बड़े। हमारा घर के 5 गो लइका वो गाड़ी में रहले है सब, लेकिन 5 बाच गइल बेले सब कोनो के तनी फूटले टूटल बा और दिक्कत नहीं है। लेकिन होत काहे बा ई बालावा का कारण जे बाल के बाद ईट सोलिंग रहित नवरंगा ले लेके जाले ओनिए के लइका कुल बेले सब कुल सणा ऊपर हेला हवे सब। आ एकरा में गलती अब केकर का कुल सीओ वीडियो मैंने सब लोग के कुल लोग में गलती चाह के ऊपर थोड़ा सा बस के दिखा दिए जब से देख सकते हैं अंदाजा कि उतना ऊंचा पर बुझात हो के 3 से 4 ताला ऊंचा बिल्डिंग उतना ऊंचा पर बस बिया और जगह से जब बस पलटी मरले बिया का स्थिति हो यही दिखाई जे हमनी के बस के स्थिति रहुआ है। देख ली है पीछे के साइड में है, देखी है न से देखी है अभी जौन लइका स्कूल के जौन मैं पानी लेके जाले से देखी अभी बोतल यही तरी बिखरल बा, कैसे एने ओने अभी फेकाइल बा। है देख ली का स्थिति बा पूरा एकदम माने कतना बड़ दुर्घटना एकरा कहल जाई। हम चाहब कि एने के अंदर के नज़ारा रहुए सबके दिखावे के प्रयास करब जा। है दिखाई थोड़ा सा अंदर के हट जबुआ कि जब 4 ढिमिलिया मरले बिया देख ली कैसे में गोल गोल घूमल हुई, उ छोटे छोटे स्कूल में पढ़े वाला लइकन के ऊपर का गुजरल हुई। प्रत्यक्षदर्शी लोग का नाम रहा कि ढेर लइका तो यही तरी सिकुर गिरल है सब। जब हमनी के उठा के गोदी में लेनी है जा तब वो कनी के मने होश आइला का स्थिति रहल है। और वो सब अंदाजा लगा सकतनी श्याम बाबा फेकू बाबा गंगा मैया के कृपा बा, हमनी के यह कहब जा जे चमत्कार भइल बा, जरूर भइल बा, तबे जे तरीका कोनो अनहोनी नहीं भइल। 40 फुट खाई में बस गिरल बिया, एको घटना ना भइल। लोग कहले जे चमत्कार ना होला, एकरा का कहतनी रुआ? ना ये हमनी के भगवान पर हमनी पे बहुत सहाय बड़े। हाँ, बजरंगबली गंगा जी फेंकू बाबा हमनी पे बहुत सहाय बड़े लोग। इकबाल बाकी
हमनी के धर्मी बानी जा कि इतना कारण से हमनी के लड़का जितना सहूलत बच गई न तो बचे के स्तर ना रहल हा। भगवान के बहुत बड़को दया बा। माने रउआ सब ए जगह के स्थिति देख के अंदाजा लगा सकता आदमी कि ना होई तो 2-4-5 गो तो होइए जाई। उहे स्थिति ना एजा जैसे में एम्बुलेंस भी ना रहलिया, कुछ भी ना रहलिया, उठा के ओजे भर्ती करावल गिर रहला, गिरिज भी ना रहले है, मंटू भी ना रहले है, जौन उ में बाड़े एथी कर्मचारी वही तरी दूसर के रहला, ओकरे से सटवावल गइल पट्टी उट्टी, कपार पर फाटल रहला, टंका ना भइला तो शाहपुर ओकरा के विदा कइल गइल है अपने गाड़ी से। प्रशासन भी आइल भी तो ओकरा के एम्बुलेंस हो जना भेल सिया रिजर्व गाड़ी कह के चाहे जे जेकर रहला उ कितना आदमी हेने लेके गइल है, दामोदरपुर के रहले है बच्चा तो ओकनी के चोट रहला, दर्द करत रहला तो ओकरा के भी लिया गइल है अपना गाँव ही उ इलाज करावे। ओइजा केहू ना रहला कि सुई भी एगो दे सकता, दर्द करत रहला एगो लइका उ चिल्लात रहला तो कोनो माने जब व्यवस्था ना रहले क्षेत्र में, व्यवस्था ना रहला। प्रशासन भी आइल है तो कहत या कि हम अपना गाड़ी से ले जैती तो काहे ना ले गेलिया, ले जाइल चाहत रहलन ओकरा के। ओइजा कहत रहे कि हमार अधिकारी बाड़े जैसे थाना महोदय रहले है उहो ना रहले है ओइजा, जौन ओइजा रहल गिरी जी में उ अपना से आदमी टांग के लेके गइले है शाहपुर। अभी भी मौका पर केहू आइल है जब जायजा लेवे खातिर स्थिति पर आई रहले है 112 के टीम रहलिया, ई रात भर निरीक्षण भी करतिया, लेकिन थाना महोदय जौन बाड़े ना आइले है, अइले है आके चल गिले है। कम से कम लइकन के सरकारी हॉस्पिटल में भी भेजल चाहत रहलाटे, वो अपन गर्जीवन लेके गइले है, आधा गर्जीवन पूछ लेब कि लेके गइले है एजा नवरंगा के रहले है, उ लिया गइले है ओइजा इलाज करवाए, सुई देवे में भी ओइजा कोनो डॉक्टर ना रहले है। हाँ गिरी जी भी ना रहले है, उ कहले कि 10 बजे आई है, 11 बजे 9 बजे ना आई है। तो गिरी जी तो अपन भाई क्लिनिक चलावेले, हॉस्पिटल चलावेले, उ तो सरकारी डॉक्टर ना ना गिरी जी। इमरजेंसी में वहाँ पर नर्स चाहत रहलाटे कि माने जो सरकारी सरकार के कोनो व्यवस्था ना रहला पूरा चौराहा के नीचे ना कहीं ना रहलाटे जहाँ ओकनी के प्राथमिक उपचार भी कइल जाए। हाँ उ दर्द से लइका छटपटात रहलटे एगो। हाँ ओकरा के लास्ट में टांग के आदमी ले गेले शाहपुर, लइकी रहलिया ओकरा कपार से खून गिरत रहला। दूसर ओइजा एगो रहले है कंपाउंडर टाइप के, उ अपन उपचार थोड़ा बहुत कैले, पट्टी उट्टी बनले है कुल लइकन के, लेकिन तब भी उ लड़की के खून कपार से गिरत रहला तो ओकरा के शाहपुर विदा करावल गइल है। वो अपन पर्सनल गाड़ी से ले गेले है, गर्जीवन अइले है, उ लेके गइले है। देख ली का स्थिति भी देखिए, अभी जूता चप्पल हेजे पड़ल बा स्कूल के, जौन पढ़े वाला लइका बड़े सो, केहू अभी जीवन अपना अपना माने कि सोची कि लइकन के लेके उहा पोह में बा, केहू कहीं शाहपुर गइल बा, केहू बिहिया गइल बा, केहू आरा पहुँचल बा, केहू निजी क्लिनिक में दवाई करावता। बिहिया के हेठा ऐसा कोनो जगह ना मिलला, ना कोनो एम्बुलेंस रहल या ना कोनो गाड़ी, कोनो डॉक्टर रहला कि जहाँ प्राथमिक उपचार भी करावल जाओ। का देखते नहीं रुआ के करी जौन बस पलटी मरल बिया के करना कामी रुआ समझते नहीं अपना कामी भगवान बचौले बड़े जान बाचल बा करे के घर बनावे के बा। रोड वाला में बाकी ना काई रोड तो बढ़ले बा, लेकिन अपनों से तो चले के बा। रोड कहाँ बचाई, रोड का बाली से छमा गुल बिया लौका का बालू तो एक मिनट जदी शीशा डाल जेकर दोस्त कहले सारा डाल कहल जाओ के पचल त गिरी के जे चली उहे न गिरी आ ओकरा के साफ का हो भाई पानी डाल रही तो कुछ माटी बैठल रही थे, जब मान लो जब सब के देख रेख में नहीं खे, यही से कोनो बात के दिक्कत होता। ये सब बालुए के चलते ऐसे भइला, बालू पे माटी पानी ना डलाइला, यही बालू के जगह पे यह सही में माटी रही सही रही, माटी के मांग ना रहे आज ना माटी के बाद भी जो एक हथहथ बड़ घटना भइले के बाद भी चौराहा के हेठा ऐसन कोनो हॉस्पिटल या कोनो ऐसन क्लिनिक की कम से कम हो लइकन के दवाई तो हो जाए इमरजेंसी रही तो अच्छा रही बा के नहीं नहीं जरूरी बा, जरूरी बा जरा रखल जरूरी बा, लेके भागल बा दवाई सुई करावे चालू रोड बा केहू नहीं खेल त गाड़ी हमरा भी एम्बुलेंस भी है, जहां कहलो त हम ले जाए। अब तक कूलर निकल गेल बा तो माने वो काम होई हो जैसा कहूं जाए के होई तो फ्री हमारे एम्बुलेंस भी ले जाए के बा। एम्बुलेंस भी हां जी अभी लेके आई जब कही तब हम अभी तो बोले भी अब केहू सूचना दी तब नु, अब ऐसे हम का जानते नहीं। अरे वो पहले सूचना ना रहला कर सूचना अभी सुन के हम नहीं है कि बस हो जाए पलटल भी लड़का मोबाइल पर चलल है तब हमनी के भी आई आदमी। हां सुनल बा तब न आदमी जाइल भाई से तोरे आई, अरे वो सुननी तोरे आ गई नहीं ना जी कोई सुन जैसे अरे वो तो पत्रकार बने। हां पता लागल हम फौरन नहीं जाइल बनी ताई नहीं तभी वो कहां जायजा लेने अरे जायजा का लेने जे पोजीशन बहुत खतरनाक भाई, तो बाँच गिल लड़का बाँच गिले से भगवान के मर्जी बिया। एकरा में दोस्त धर लगे तो बहुत आदमी के दोस्त बा,
का गलती की सही कहते नहीं एकरा में भगवान के ही बा एकरा में यह कल्याण बा कि जे कुछ गलती ना नारायण के माने कृपा चमत्कार भइल बा चमत्कार नारायण के बा उहे रक्षा करेले ना तो 4 बिलियन मरले एको आदमी ना बचते बाच गेल बड़े भगवान बचोले बड़े आदमी के बच के नहीं इहे नु हां उहे कहतन के जे चमत्कार भगवान चमत्कारे जे भइल बा ई गुरु महाराज के धरती है हमनी के स्वामी जी के गुरु महाराज के त्रिवेणी स्वामी जी के कृपा बा हनुमान जी बड़े श्याम बाबा के हनुमान जी साक्षात जा आके अपन लइका ब्रह्मचर्य हमें सब विद्यार्थी तो ब्रह्मचर्य बा श्याम बाबा खुद जवा के साथ प्रकट हो बड़े श्याम बाबा के दम कर हनुमान जी जैसे तकले है वहाँ के संत है कुछ रोडवा पर बैठल बा अच्छा आदमी तबे न जान बचत भाई है तो है एको आदमी बचे के में संभावना नहीं है जैसे बसी पलटल भी बांध पर से गहराई तो बा बहुत आना आगे कुछ एथी बा ना कोनो घरी व्यवस्था रहला ना प्राथमिक उपचार रहला इतना स्कूल बड़े कोनो स्कूल पर कोनो व्यवस्था नहीं है कि लड़कन के कुछ हो जाता है हम मान ली कि सुननी तो है नहीं हमरा जो मदद बा गाड़ी भी हम ले जाके कहीं भी लड़का पटना तक जा सकता बनारस तक जा सकता लखनऊ तक जा सकता हम उतना सेवा देवे खातिर बानी कि हाँ भाई हमारे एम्बुलेंस फ्री भी है हम फ्री सेवा करे खातिर थोड़े भागे के भाई जितना शक्ति हम आइलो नहीं